एक था राजा एक थी रानी, दोनों मर गए खत्म कहानी। बाकिर ई कहानी अभी कहाँ खत्म भइल बा। ई कहानी बा छपरा के सबसे फेमस हथुआ मार्केट के। ई ऊ मार्केट ह जहाँ कभी दुल्हन के श्रृंगार आ दूल्हा के उपहार किने लोग दूर दूर से आवत रहे। हई मार्केट एगो अलगे उम्मीद जगावत रहे, एगो अलगे उम्मीद जगावत रहे। अब ई अस्तित्व बचावे वाला लड़ाई लड़त लड़त अस्तित्व बचावे वाला लड़ाई लड़त लड़त हार गइल बा। बहार देखे से पहिले एकर मौसम बदल गइल बा। आग लागे से पहिले ही ई जर गइल बा। देखी विकास वाला सिस्टम में ई कितना संवर गइल बा। विकास वाला सिस्टम में ई कितना संवर गइल बा। अक्टूबर आवे से पहिले उ राजा रानी के कहानी फेर से सुनावल जाई। हो सके त अब की रानी के जियावल जाई। आ राजा के बीच मझधार में डुबावल जाई। ई हथुआ मार्केट ह। सहल जानेला बाकिर कहल ना जानेला। उदास आ चुपचाप रह के भी अब किर कह रहल बा। एक था राजा एक थी रानी, दोनों मर गए खत्म कहानी।